अस्सलाम वालेकुम दोस्तानो. दगा दा डांडा मार डांडा बजस्ता दा खोर कोणा ठोतानी सांगोलीवला control. नन्ना मारा डेरा मनना एवढा व्हिडिओ मस्त शेअर करी पोस्ट करी लाईक करी शेअर कोणा डाडा वस्ता पदागा खोर के वडा जोम Control. दा खोर ना बदे कोस पसा तुल बांधी आमचे बलवार दे गलत पोस्ट कळेव या दे गलत व्हिडिओ जोडा कळेव वस्ता गा वच्ची उबलार बे वगे Control. नन्ना मारा डेरा मनना स्तागा काम करा बादागा नसल पसल ले वगा म चरग चिरगुडी दे वगे Control. दे तो पागा शला खोर के गणवडा तो Control. दा खोर ना बदे कोस पसा तुल बांधी आमचे बलवार दे गलत पोस्ट कळेव या दे गलत व्हिडिओ जोडा कळेव सांगोलीवला कोणा डाडा वस्ता पदागा खोर के वडा जोम Control. नन्ना मारा डेरा मनना دا ویډیو سره شیر کې شه چې د دوی پر دغه باندې نور زور مراسي